छत्तीसगढ़िया आके मुझे बहुत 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 अच्छा लगा। अभी आज कौन सा मूवी में आप अभिनय करने के लिए पहुंचे हैं रायपुर? बोरे बासी भी खाए हो? हाँ, बहुत अच्छा लगा। बोरे बासी बहुत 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 अच्छा लगा। एक आध ठो डायलॉग हो जाता। जॉनी, जॉनी का दूसरा नाम अंग्रेजी में करंट, हिंदी में झटका, और ये मराठी बुद्धि में फटका। भले बीरू, पब्लिक का पास टाइम नहीं है क्या? तो संगवारी हो, देख सकत हो हमर साथ कोन हवय, मिथुन दादा हे संगवारी हो, जेखर मूवी ला आज हम देख के इतना बड़ होए हन। अउ आज राजधानी रायपुर म पहुँचे छत्तीसगढ़ी मूवी के शूटिंग म, बहुत ही अच्छा लगत हे। दादा, बहुत बहुत स्वागत हमर राजधानी रायपुर छत्तीसगढ़ में। मुझे तो भाई बहुत अच्छा लगा इधर, छत्तीसगढ़िया आके मुझे बहुत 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 अच्छा लगा। अभी आज कौन सा मूवी में आप अभिनय करने के लिए पहुँचे हैं रायपुर? मैं राजा सुपरस्टार मूवी का नाम। कौन सा रोल आपने किया, प्ले, ऐसे कुछ? मेरा जो मिथुन दा का रोल है, तो थोड़ा सा मिथुन दा का रोल बना देता इधर। अच्छा, बोरे बासी भी खाए हो? हाँ, बहुत अच्छा लगा। बोरे बासी बहुत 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 अच्छा लगा। अच्छा, तो रायपुर के पब्लिक को क्या बोलना चाहोगे? आपका फर्स्ट बार रायपुर आना हुआ है या इससे पहले और आ गया था? मैं पहले ये बात बोलना चाहता हूँ, ये जो आपको बोरे बासी है ना, हम लोग का बंगाली में बोलता है पंता भात। अच्छा। पंता भात, लंका, काचा प्याज। ऐसा क्या? और इधर में छत्तीसगढ़िया में बोलता है बोरे भात। बहुत अच्छा लगा, बहुत। अच्छा, कितने दिन हो गए दादा रायपुर में रहते हुए? कब तक आपका रहेगा शेड्यूल? अभी एक दिन हुआ। अच्छा। आज 8 बजे निकल जाएगा। अच्छा, और रायपुर जैसे आना होगा तो कब आओगे? कोई बुलाएंगे तब आओगे या फिर कुछ इवेंट में ऐसे कुछ? देखिए, आप लोगों को जो प्यार मिला, ऐसा क्या? आप लोग जब बुलाएगा तब आ जाएगा दादा, आज खुद दादा आ जाएगा। इससे पहले और छत्तीसगढ़ कभी आए थे आप? नहीं नहीं, ये मैं पहली बार आया है। पहली बार आया है। क्या खास लगा रायपुर के लोग या फिर यहाँ क्लाइमेट किस तरीका से लगा? क्या खास लगा, मैं नहीं बोलूँगी। सभी, सब कुछ खास लगा। अच्छा, तो जाते जाते एक आध ठो डायलॉग हो जाता। जॉनी, जॉनी का दूसरा नाम अंग्रेजी में करंट, हिंदी में झटका, और ये मराठी बुद्धि में फटका। भले बीरू, पब्लिक का पास टाइम नहीं है क्या? कोई शक? यहाँ पर आप मन देख सकत हो संगवारी हो, मिथुन दादा ला। मैं राजा सुपरस्टार पिक्चर के शूटिंग में पहुँचे हे रायपुर छत्तीसगढ़, और यहाँ पर शूटिंग वगैरह चलत हे। देखा यहाँ पर किस तरीका से यहाँ पर, और ये बोरे बासी खवा लगत हे। बोरे बासी खा मिथुन होगा? हाँ दादा। बोरे बासी खाए लगत मिथुन दादा हे, देख सकत हो पूरी तरीका से। तो यहाँ पर मिथुन दादा देखथन कैसे शूटिंग होथे। तो देखा थी कैमरा, लाइट वगैरह सब हे संगवारी हो। हाँ। येला छत्तीसगढ़ के बोरे बासी कहिथे सर, येला खाबे ना तो बम्बई भुला जाबे। Okay sir, cut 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 cut. एक बार फिर से लेंगे, शुरू से, शुरू से। तो मिथुन दादा ले यहाँ पर बोरे बासी खवावत हे संगवारी हो। अउ एती कैमरा। तो संगवारी हो, मोर पीछे में आप मन देख सकत हो, मिथुन दादा पहुँचे हे छत्तीसगढ़ी पिक्चर में काम करे बर। रायपुर में शूटिंग चलत हे मैं राजा सुपरस्टार पिक्चर के, है ना, जेमा नितिन दुबे मेन एक्टर हे, एल्सा घोष एक्ट्रेस हे और बहुत सारा आर्टिस्ट हे मन, आप मन देखे पिक्चर में, ठीक है संगवारी हो। तो यहाँ पर देखो मिथुन दादा ला किस तरीका से यहाँ पर मेकअप करत हे, मेकअप आर्टिस्ट हे। और संगवारी हो, बहुत मुश्किल में पिक्चर शूटिंग होथे भाई। देखा यहाँ पर पूरा कतना झन हे कैमरा पीछे, ये गाड़ी, रिफ्लेक्टर वगैरह, यहाँ पर छत्ता और बड़े बड़े कैमरा, और यहाँ पर मिथुन दादा, है ना। देख भाई, डुप्लीकेट ऐसे कि मत बुलाना, है ना, ओरिजिनल हे। और यहाँ पर कैमरा मैन के देख तपस्या ला। सामने सामने मिथुन दादा यहाँ पर आप मन ला देखावत हन। तो एल्सा घोष और नितिन दुबे ला मेन पिक्चर के एक्टर और एक्ट्रेस, मैं राजा सुपरस्टार पिक्चर के एक्ट्रेस। देखो किस तरीका से यहाँ पर सजे धजे अभी टेक होने वाला है और यहाँ पर पूरा देख सकत हा चारों तरफ।